जोहार संगवारी हो, देख सकत हव आप मन, आज आप मन ला मैं खाना पीना नइ दिखात हव, काबर कि सबेरे से खाना पीना करे के बाद म, मतलब सबेरे रोटी, खाना पीना सब चीज़ बनाए के बाद म, ये देखो, मैं हा अब लगहूँ अलमारी सफाई म। जैसे कि एकर पहली व्लॉग म आप मन देखे हो, मीशो से मैं हा बैग परचेस करे हूँ, जो कि साड़ी बैग हरे, है ना। त मैं हा एला कपड़ा जो है लइका मन के ऑर्गेनाइज करे बर उपयोग करहूँ संगवारी हो, काबर कि लइका मन के कपड़ा ना एकदम ज़्यादा मिक्स हो जाथे, कते कपड़ा कते कर हे, कते कते कर हे, लइका मन खींच खींच के निकालथे अउ देखो कुछ ऐसे जो है रख देथे। मैं कहूँ कि चलो आप मन ला एक आइडिया दे देता हूँ, हो सकथे कि एकर से आप मन ला कुछ आइडिया मिल सके अउ आप मन ह भी ए तरीका से जो है अलग-अलग लइका मन के कपड़ा ला स्टोर करके रख सकव। त ये पहली के वीडियो हरे, देख सकथव आप मन ह, जब कबाड़ रहिस हवे। त एकरा ओकर बाद हमन ह सब कपड़ा ला अलग-अलग छांट के कुछ ऐसे अलमारी में जो है रखे हवन। त एकरा आप मन ह देख सकथव संगवारी हो, पहले अच्छा लगत रहिस हे या अब अच्छा लगत हे, है ना। अभी जो ये बैग है ना, सब बैग में जो है अलग-अलग तरह के कपड़ा, जैसे कि नवा कपड़ा हो गे, जींस हो गे, अउ बेबी के अलग, बाबू के अलग टी शर्ट, अउ जो लोअर है, ये सब चीज़ सब अलग-अलग बैग में मैं रख दे हूँ। अउ ये वाले बैग ह, एकर पहली व्लॉग में मैं एकर प्राइस बताए रहे हूँ, है ना। जैसे कि आप मन नहीं देखे हो तो जाके चेक कर लो आप मन ह। त एकरा जो फैंसी फ्रॉक व्रॉक है, जो पार्टी वेयर है, ओला मैं साइड में जो है हैंगर करके रख दे हूँ। साथ में ये उनकर ड्रेस वगैरह, जो स्कूल ड्रेस है, जींस है, ये सब चीज़ ला मैं ह लाइन से जो है जमा हूँ कुछ ऐसे, ये देख सकत हो आप मन ह। त देखे म भी बहुत सुंदर लगत हे संगवारी हो। संगे म जब हमला हड़बड़ी होथे, कुछ भी होथे ना, हमन ह ये कपड़ा, वो कपड़ा उथल पुथल करके खोजत रहिथे ना, त ओकर बर ये बेस्ट है कि आप मन ये तरीका से साड़ी ला, कोई भी जो है पतिदेव के कपड़ा लत्ता ला, लोग लइका के कपड़ा लत्ता ला, ऐसे टाइप के आप मन ऑर्गेनाइज जो है कर सकत हो। ये छोटे छोटे से जो हो नीचे आप मन ला प्लास्टिक के दिखत हवे ना, ओमन में मैं हा मोजा ओजा ला रख दे हूँ। त ये देख सकत हो, ये अलमारी पहली अउ अभी कुछ ऐसे दिखत हे। चलो फिर मिलत हूँ। त संगवारी हो, अभी आए संझा कन के बेरा, देख सकत हो आप मन ह, अउ हमन जात हन बाजार। आज है हमर गांव के बाजार, बुधवार के दिन, है ना। त बस मैं आ हूँ काकी घर, अउ देख सकत हो छत से नज़ारा ला। त इही मैं हा वीडियो के जो है शुरुआत ला जो है बोले हूँ संगवारी हो, त मैं कहूँ कि चलो व्लॉग ला भी मैं आगे बढ़ा देत हूँ, ऐसे कहिके। त मोना ला देखो, मोर मोबाइल ला धर के का करत हे, सबके फोटो वोटो खींचत हो। अउ छत में आबे ना, त ऐसे सब कोई ह देखना चालू कर देथे। अउ एती काकी ल देखो, काकी मोड़त हे बिस्तर ला। त चलो फिर चलबो बाजार, है ना। अउ बने रहो आप मन व्लॉग में, उम्मीद है पसंद आही आप मन ला व्लॉग। बाजार के व्यू जो है आप मन ला करात हूँ, हो पाही त, काबर कि बहुत झन देखथे ना त अच्छा भी नहीं लगे, पर हो सके त जरूर से कराहूँ, है ना। त चलो फिर चलथन। त देखो संगवारी हो, काकी ह का का सुखा के रखे हवे अपन छत में। त एकर अमली हे, एकर सेमी खोइला करके रखे हवे, देख सकत हो आप मन। त कथे कि मोर खोइला मन के भी तो वीडियो बना दे ममता कहिके, त मैं ह फिर वीडियो बना दे हूँ, देख सकत हो आप मन। त एकर बाद फिर हमन ह जाबो बाजार, है ना। अउ एकर देख सकत हो आप मन ह, कुछ कुछ जो है पौधा लगे हुए हे, मैं कहूँ कि चलो एकर भी वीडियो जो है कैप्चर कर लेत हूँ, ऐसे कहिके। त ए देखो संगवारी हो, हमन ह निकल गे हन जाए बर बाजार, अउ ये रास्ता के व्यू हरे। चलो फिर आप मन ला मैं ह बाजार पहुँच के दिखात हूँ, बाजार के नज़ारा अउ बाजार म, है ना। त ये देख सकत हो आप मन ह, बढ़िया से सब आवत जावत हे, अउ रोज के से भीड़ भाड़ रहिथे, सूना तो रहे नहीं। त संगवारी हो, हमन आ गे हन बाजार से, अउ अब मैं निकालहूँ साग भाजी ला, का का लेके आहूँ तेला। चलो आप मन ला दिखात हूँ। अउ खाना पीना भी बनाना है, त एक मैं शुरू भी कर दे हूँ, चावल चढ़ा दे हूँ, अउ रेसिपी मैं बना के गे रहे हूँ टमाटर के कढ़ी, जे कि आप मन ला मिलिस होही, है ना। त चलो फिर मैं ह पहले साग भाजी निकाल लेत हूँ। अउ ये देखो, अउ सब्जी बनत हे, काबर कि आप मन ला पता है हमर घर एक ठन सब्जी नहीं होय, है ना, दो ठन तीन ठन जरूर से बनना जरूरी है। त चलो फिर मैं निकालत हूँ साग भाजी ला, अउ आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। त ए देखो संगवारी हो, बाजार से मैं ह का का चीज लेके आ हूँ। देख सकत हो आप मन ह मोर पसंदीदा कटहल, कटहल मोला बहुत ज़्यादा पसंद है संगवारी हो। अउ एकरा कटहल लेके आ हूँ मैं ह, प्याज भाजी लेके आ हूँ, ये देख सकत हो। अउ लौकी ला हूँ, मुनगा ला हूँ, ये देखो आप मन ह। अउ सब्जी भांटा वाटा घर में रखाए हवे, अउ भांटा ज़्यादा हमर घर कोई खाना पसंद नहीं करे, त भांटा जो है मैं ह नहीं ला हूँ। करेला रखा है अउ भिंडी रखा है, त ये देख सकत हो। लहसुन भी लेके आ हूँ मैं ह, अदरक अउ प्याज हे, अउ टमाटर तो मैं हा जो है ले डरे रहे हूँ, टमाटर भी लाहूँ शायद, है ना। टमाटर पहले से भी रखाय रहिसे अउ टमाटर भी लेके आहूँ। तो चलो मैं निकालता हूँ, फिर आप मन ला मैं दिखाऊँ, है ना। तभी मैं आप मन ला इसी थैला के, जो है थैला में रखाय रहिसे, वही ला पूरा दिखा दे हूँ। त एकरे संगवारी हो, मैं भिगो हूँ दार, अउ काबर हरे हा, आप मन ला आगे जो है रेसिपी मिलही सीजी ब्लॉगर ममता में, त पता चल जही। जो मुरई बरी हे, मसाला बरी हे, वो सब बर मैं हा दाल ला भिगो दे रहे हूँ। त ए हा तकरीबन 12 बजे के आसपास दोपहर में भिगोए हूँ, अउ वही देख सकत हो रात कन एला मैं हा धो दूहूँ, ओकर बाद पीस के रात को रख दूहूँ। त ये दाल रहिस हमर, अउ अब मैं लग गे हूँ खाना पीना बनाए मा। त चलो फिर खाना पीना मैं हा बना लेता हूँ। अउ एकर शायद ट्राइपॉड ला मैं हा सेट करत रहूँ, कुछ त ऐसे हिल गे है ना। त मैं हा जैसे कि कढ़ी जो है आज बना के गे रहे हूँ, चिरपोटी टमाटर के, है ना। त कढ़ी भी रखा है, देख सकत हो साइड में जो है सफ़ेद सफ़ेद वाले बाउल है, ओमे पूरा एक बाउल। अउ एकरा मैं हा सब्जी बनात हूँ कटहल। त एकरा देख सकत हो आप मन हा, कटहल के सब्जी मसालेदार, त बहुत अच्छा लगथे संगवारी हो। कटहल मैं कहूँ कि रेसिपी अलग से आप मन ला दूहूँ, इस सके के नहीं दिखाऊँ, है ना। त चलो फिर मैं हा बढ़िया से प्याज व्याज ला किस लेत हूँ अउ ओकर बाद फिर करत हूँ। कटहल बहुत स्वादिष्ट लगथे मोला, बहुत पसंद। आप मोला नहीं पसंद तो हर कोई होथे, अउ पसंद तेल जरूर से बताओ, है। वो बाकी पसंद कटहल हर कोई करथे। अउ अदरक लहसुन के ना पेस्ट रखाइसे कर, टमाटर अउ ऐसे करके मैं हा बढ़िया से सब्जी तैयार करत हूँ आप मन से बाद में, ठीक है। How it's supposed to feel. त बाजार से आए के बाद कपड़ा उपड़ा मैं ह चेंज नहीं करे हूँ संगवारी हो, काबर कि मोला व्लॉग शूट करना रहिस। मैं कहूँ कि व्लॉग जो है शूट कर लेता हूँ, बहुत दिन हो गए व्लॉग अच्छा से शूट नहीं हो पात हे, जो कि रूटीन है वो सब चीज़ की। त एकरा मैं हा सब्जी उब्जी अउ दाल ला जो है चढ़ा दे हूँ। त चलो फिर एकर बाद मैं आप मन ला दिखात हूँ सब्जी ला निकाल के। त एकरा मैं हा बस सब्जी निकाले बर बैठ गया हूँ। त बस निकाल के फ्रिज में डाल देना है संगवारी हो, ये सब चीज़ें है। अउ चावल भी साथ ही साथ जो है चढ़ा दूँ। त ये देखव आप मन हा, मैं हा जो है प्याज अभी ठीक ठाक रेट में मिल गे करके लेके आ जाता हूँ। वैसे मैं ज़्यादा ही लेके आ जाता हूँ, हर बार जाता हूँ। तो पिछले बार भी मैं 3 किलो के आसपास लाए रहूँ, मतलब एक सप्ताह नहीं होते। और अभी फिर से मैं हा 3 किलो के आसपास, 3 किलो ही लेके आऊँ, मतलब 20 रुपया किलो कहात रहिसे, त मैं हा 50 के 3 किलो के बोले हूँ भैया ला, तो दे दिस 50 के 3 किलो। त हमर तरफ तो ये रेट है, आप मन के तरफ का रेट है बताओ जरूर, है ना। त एकरा प्याज जो है निकाल देता हूँ मैं हा। और प्याज बहुत ज़्यादा जरूरी हो जाथे ना गर्मी में, और गर्मी में तो रोज़ जो है दोपहर में तो खाना ही खाना है, खाना के साथ या रात में तो खाना ही है, ऐसे करके है। सुबह थोड़ा बहुत मिस हो जाथे, पर दोपहर और रात को बिल्कुल नहीं होए। त ये देखो मैं हा निकाल देता हूँ, साथ ही साथ अदरक। और वैसे गर्मी आ गई ना, तब चाय बहुत कम, मैं तो बहुत कम ही पीना पसंद करता हूँ गर्मी में, पर सर दर्द देथे करके ना एकदम फीका वाले चाय पी लेता हूँ। और एकरा मैं टमाटर भी लेके आहूँ, लहसुन भी लेके आहूँ, तो सबला मैं निकाल देता हूँ, है ना। और मुनगा बहुत अच्छा लगिस हे मोला, पतला पतला से एकदम देसी वाले। त मैं मुनगा 20 रुपये जूरी मिलिस ना, त मैं ले लूँ। वैसे सब्जी रखाए हवे, फिर भी से त एकरा टमाटर भी लेके आहूँ, कुछ टमाटर हवय घर में। त चलो फिर मैं फ्रिज में रख लेता हूँ, साथ ही साथ सब्जी भी खोल देता हूँ, फिर आप मन से मिलता हूँ, है ना। त एकरा संगवारी हो, खाना पीना सब बन गे। मैं कहूँ कि चलो अब जो है लइका मन ला पहिली दे देता हूँ, काबर कि लइका मन ह काँव काँव करत रहिस हवे। अउ लइका मन ला दे के बाद म फिर हमन ह फिर बाद में खाबो, है ना। तो पहले लइका मन बर मैं ह निकाल देता हूँ, काबर कि मोला भी बहुत सारा काम है, मोला भी दाल धोना है, मुरई किसना है, तो ये सब चीज़ काम जो है पहली मैं अगर खा लूँ ना, तो वो सब चीज़ काम मैं नहीं कर पाऊँ। तो देखता हूँ का हो पाथे। तो पापड़ तले के फरमाइश आ गे पतिदेव के, तो पापड़ मैं तल देता हूँ। तो चलो फिर आप मन से मिलता हूँ। त संगवारी हो, जैसे कि खाना पीना हो गे रहिस हवे, अउ खाना पीना के बाद म मैं ह अभी धोहूँ उरद के दाल ला, जोला मैं भिगाए रहूँ बरी बर। त सबेरे कन जब तुरंत पीसबे, तुरंत बनाबे ना, त बहुत ज़्यादा समय हो जाथे, आधा घाम अइसने निकल जाथे। त मैं सोचूँ कि पहली भिगा देथों, त दोपहर में भिगा दे रहे हूँ, अउ रात को भी ये देखो धो धुआ के पीस ले हूँ मैं ह बढ़िया से। अउ पीसे के बाद म अभी मैं ह मुरई ला जो है छीलत हूँ, ताकि एला किस के रख दो सुबह कन बरी बनाए बर। त कल बनने वाला है मुरई बरी, जेकर रेसिपी सीजी ब्लॉगर ममता में आप मन ला मिलही, अउ ब्लॉग में थोड़ा बहुत जो है ऐड कर दूँ मैं, है ना। त एकरा बस मैं ह किसत हूँ मुरई। त चलो आप मन बने रहो ब्लॉग में, है ना। ते देखो संगवारी हो, रात कन के 10 बज गे हे, अउ अभी मैं ह मुरई ला छिलत हवं, अउ एला मैं कब किसहूँ आप मन सोच लो। त एला किस के ही सोहूँ मैं ह, ये ठान ले हवं मैं ह, है ना। त का करबे, जरूरी हे, बहुत ज़्यादा बिजी रूटीन हो जाथे। अब ये बात ला बोलथव, बहुत झन ला बुरा लग जाथे कि ते ये बात ला बोलथस, तेकर ला ते कामे मत करिस कहिके। जो होथे ओला बोलथव, जो रहिथे मोर लाइफ में, वही सब चीज़ ला आप मन ला दिखात हव। बिजी रूटीन हे त बिजी रूटीन ही मोर, है ना संगवारी हो। बस त एकर अब मैं ह अभी मुरई जो हे छिलत हवं, ये देखव आप मन ह। अउ मुरई ला छिले के बाद में एला अभी मोला धोना हे, किसना हे। ओकर बाद दाल तो मैं पीस डरे हवं, दाल देख सकथव आप मन, जार साइड में रखाए हे ना, त दाल मैं पहिली पीसे हवं। ओकर बाद दाल ला पीसे वाला वीडियो जो हे नइ बनाएंव मैं ह, वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाथे। त ये छिलका ला मैं ह डाले बर जो है अलग रखत हवं, है ना। त चलो फिर फट से एला छिल लेथव। अउ मोर जो पीलर हे ना, जो छिलनी हे, वो टूट गे संगवारी हो, ये ज़्यादा मोला दिक्कत हो गे। ओकर बाद फिर का करबे, धीरे धीरे करके जैसे भी होय छिले हवं मैं ह। त ये सब मुरई ला छिले के बाद मैं ह एक करा बाल्टी म पानी ले हवं अउ एला डुबा दूहूँ, अउ ओकर बाद एला मैं ह बढ़िया से किस लूहूँ। त ये देखो, बढ़िया से पानी म एला डाल देना है, ताकि एकर झारपन जो है थोड़ा कम हो जाए, है ना, वो साफ भी हो जाए अच्छा से, ऐसे कहिके। त एकर बाद जो है ना, बैटरी भी जो है डिस्चार्ज हो गई संगवारी हो, आगे के वीडियो नहीं कर पाएंव, त मोला करहू क्षमा। ये व्लॉग रहिस यहीं तक के, मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।